अब देखो वो कैसो कैसो भरो आ रहो सो भरो। तुम तो बैठी रहो बिल्कुल, तुमने चक्कर में पड़ो नहीं। देखो थाली में कंजूसी बिल्कुल न करो बच्चा। क्या बात? खावे में थाली और ससुरार में साली और महफल में ताली। जा जरूर बजत रहो चच्चे। बिल्कुल नहीं। सरको बेटा आगे। ये आवाज और ढंग से बजा भैया ताली। हाँ, हाँ, क्या बात है। अब बताओ कौन को दद्दा भर रहो है ऐसो? और देखो बच्चे, एक बात और, सेल्फी जेको लेने हो ले सकत, फ्री है सेवा। पहला फोटो खिंचत थी हमरों के जमाने में, अब जा सेल्फी आ गई परमेश्वरी। जहाँ देखो जहाँ लगाए हैं, जहाँ देखो जहाँ खेंच रहे, आड़ी ठाड़ी तिरछी। और रह गओ भाई। और अबे तो बहुत रह गओ। अबे गिलास धरो इनको, कहाँ गओ? जो एक चौथिया को गिलास। क्या बात बेटा, बजा दो भैया ताली। हाँ। आराम से बेटा, कहराई लफाने नहीं तुम्हारी पूरी, बस। आराम से। क्या बात है। क्या बात है। एक अतपई की बंदी बांधे एक लाने हम। अकेलो चाय में डारत हैं और पूरो यही को पिया रहे। अब वो काय ने भरे पानी? नहीं तो ठाकुर साहब जी सही है कह रहे। अब हम का का ने खुआउत दूं जब वो तुम्हारे अंदाज लगा सकत। क्या बात? अबे, ऐसो पानी भूरी भरो तुम, 5 दिना ने उठ पे हो, एक दिना नहीं, 5 दिना। और लोटा लेके जाने पड़ तुम्हें। देखो, अपनो अपनो मजा सब ले रहे, जाने जान को। देखो, एक बात और हम बता दें, बस सही बात है। सुनो, सुनो, खुद को मोड़ा अच्छो लगत और दूसरे की घरवारी। खुद को मोड़ा इत्तो प्यारो लगत है और दूसरे की घरवारी कड़ी, आहा हा। अब बच्चे अबे देखो, ऐसे ऐसे कर रहे थे। हाँ, हाँ। आज अपनी भ्रम की रेत है। अपने मन में भ्रम अगर हो जाए तो फिर जा समझ ले के फिर तो चलो बेटा, गिलास को काम और करो, पैसा कम है रे, 20 ही मिले। देखो। आराम से बच्चा। अब देखो, पाँव में झूला, हाथों से बजात सबको, मरो ते पाँव से बज रहो। और पाँव भी देख सकत आप और हैं अबे, पूरे जे गोड़े देखो तो छुले हैं के, ऐसे फोड़ा भए हैं, मिट ही नहीं रहे। हम 2-3 साल से दवाई करवा करवा मर मिटे। अब रोज को जब झूला होते फंसे, हाँ। अब वो की पत्ती तो लगाई जात। कहते हैं कि रे ऐसी ने फंसाबू करे, ये झूला मन ऐसे ही फंसाबू करे। आराम से बेटा, चलो, हाँ, ठीक, चलो, पकड़ो। क्या बात, बजा दे भैया ताली। शाबाश बेटा। देखो, को कड़ुआ तेल हो तो ले आ बच्चा, देखो छुलका मोड़ा। कही थी कि देखो खून कड़े आओ। वो ने माने। अब जो गिलास को आइटम और बता दे बेटा आखिरी। ले। अरे अब हाँ जोर कर दे, का सब जने कह रहे। शाबाश। हाँ। बखर हाँक तो भगवान कसम। दो बखर राखे हैं, जा हम हकीकत कह रहे, भगवान कसम। और आज ही दिन भर बखर हाँकत रहो। पता लगो कि ताल चीवारे फूफा के थे कार्यक्रम में जाने जरुआ खेरा, बिल्कुल मोटरसाइकिल से आओ। ऐसे तो एक ना सकला लगाए हैं बेचारो, हकीकत में। गिलास, गिलास, शाबाश। एक आइटम और आप और देखियो। हाँ, जो जरूर बता दे भैया। देखो, एक स्टील को गिलास, तनक कैमरा से भैया, तनक पीछे हो जाओ। थोड़े बच्चे आप लोग ये तरफ आ जाएं यार, तनक काहे बेबी भगत आए बच्चे दमोह से आए यार। बहुत दूर से आए हमारे ठाकुर साहब, जो कहते जो कार्यक्रम है, और जो कार्यक्रम आप ने देखियो, लाइव देखियो, यूट्यूब पे देखियो, चैनल पे, एनके नीरज दमोह वारों की तरफ से जो कार्यक्रम रिकॉर्ड हो रहा हो कैमरा में। थोड़े बेटा कसड़ी देखो, वो पे सद नहीं रहा, सरक जे गिलास। आराम से देखो बेटा। वो को देख ले। सही तरीका से। बहुत कठिन प्रदर्शन है, आप और देखियो। अगर प्रदर्शन अच्छो लगे तो तालियां जरूर एक बार बजा दीजिए। और हमारे तालची वाले फूफा, हमारे भैया भरत भैया जरुआ खेरा वालों की तरफ से 100 रुपया की राशि दे रहे हैं हमारे कलाकार के लाने। ले ले, ले ले बेटा, हाँ ले ले। आओ। धन्यवाद। देखो कसैड़ी स्टील की और ऊपर गिलास। अब गिलास पे बड़ो प्रदर्शन करवे जा रहे और पाँव में आप और देख ही रहे कि झूला फंसो। ऐसो कोनो कलाकार नहीं कर सकत, हम कह रहे, आप और देखियो। एक ने करो तो सो ने पूरे दांत झरा लेते अपने। हकीकत में। आराम से बेटा, बिल्कुल कसैड़ी अच्छी साध लीजियो। वो में गच्चा कर ले बेटा तनक कसैड़ी में। देखो आराम से सदके बेटा, अगर कहूँ ऊपरे ज्यादा हो रही तो गिलास ही पे अकेलो कर ले। नहीं, वो नहीं माने है, मानता ही तो है ना, जई तो चक्कर है बनो, वो अपने बाप की नहीं मानो, जब तो ऐसो फिर रहो। आराम, आराम से सदा लेने, हाँ। तनक साथ ले ले तुम रे। तुमने सोई खंगरे देवे, देवे, धचा दे, धचा दे। मोड़ा कैसो पिरानो की पर रही हो को। हैं? सरक है बच्चे वो। ऐसा ही जब से तो कह रहे कि जा घूंटी मारो में। तुम पाँव पर न पड़ो भैया, वो तो तुमसे हल्को है। हमारे 20 रुपया की राशि दे रहे हैं हमारे भैया। ये तो ढलक जा सोचे सब। प्रदर्शन के लाने हमारे प्रकाश भैया के। जे को देने हो बच्चे पैसों में कंजूसी न करके, बहुत ताकत लगत है की। और एक हो पैसा जो कोई दे तो वो बहुत अच्छी जगह जात है। बरवान जात पैदल, जा हम मजाक नहीं कर रहे। सरें भर के जात है बच्चे जो। यही से इतनी ताकत है मज्जा के लाने, जोन काम में जुटा दे। एक जगह उन्हें इत्तो बड़ो हमारे उठतो ने चार पांच जनों पे, इत्तो बड़ो डोरा धर के आगो भगवान कसम काली की जी के में। सबरे काली कमेटी के हाथ जोड़े कहे बच्चे धर दे यार, जब मानो तो। हाँ। शाबाश। बजा दे भैया ताली। हाँ। शाबाश बेटा। शाबाश। बजा दे भैया जोरदार ताली, क्या बात। देखो, तुमने जाओ, छाती पे हाथ फेर दे। नहीं, ताकत परत बेटा। बहुत ताकत परत। देखो, कोऊ का जाने। जे को ने पटी बिमाई, वो का जाने पीर पराई। बेटा, तनक शांति ले ले 5-10 मिनट की। नहीं, वो न ले। देखो, फिर कही तुमने वही बात। जब मानते ही नहीं ना, जब वो कोऊ की मानते नहीं ना, अपने बाप की नहीं मानो। एक दिन हमारे तक इनकी बाई आ गई, कही लाला, एक हटको। हमने कही, तुम खुद नहीं मानी। ए, कच्चो ने भी ऐसे कह रहे। हाँ। और आराम, बिल्कुल आराम से। तुम एक कैमरा बच्चे तनक उतन करें रहो, हमरों को तो दिखे। देखो जे आस ने कहाउत है। हाँ, ठीक है। अगर जेको जे आसने कर लेत, ओको कहा कि कोनो रोग राई और बिल्कुल हो ही नहीं सकत। हाँ। आराम से बेटा, आराम से, बहुत ताकत लग रही है। ऐसे ही हर कार्यक्रम में होने, क्या बात। बच्चे, ताली, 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 ताली। शाबाश। अबे नाई ना करो बेटा। हाँ। शाबाश। गोला पूरा आराम से, गोला बिल्कुल पूरा गोला हो जाए। देख ले रीना, इधर पे देखो। अरे रीना का भूरी, ले ले सेल्फी, जा काम की है तुम्हारे। क्या बात। एक जने ठाणी हो जा तुमने छाती पे। चलेंगे। क्या बात बेटा।